सूरजपुर म पुलिस कर्मचारी के पत्नी अउ ओकर बेटी के हत्या करने वाला कुलदीप साहू के दूसरा अवैध मकान ला बुलडोजर से तोड़े गिस। नोटिस के जवाब म वैध कागजात नइ दिखाए के बाद होइस कार्यवाही। सूरजपुर में दोहरा हत्याकांड के मुख्य आरोपी कुलदीप साहू के दूसर मकान ऊपर भी आज प्रशासन डहार ले बुलडोजर चला के ओला नष्ट कर दे गिस। आरोपी के पुराना बाजार पारा स्थित मकान में कार्रवाई के बाद तुरिया पारा के मकान ला भी जमींदोज करे गे हे। ऐसे बताए गे हे प्रशासन डहार ले कि मुख्य आरोपी कुलदीप साहू के अलग-अलग मकान अवैध कब्जा नजूल जमीन के ऊपर में बनाए गे रहिस हे। 15 दिन पहले नोटिस जारी करे के बाद भी जब कुलदीप साहू के परिवार वाला मन डहार ले जमीन के मकान के संबंध में कोई संतोषजनक जवाब नहीं दे गिस, तो फिर नगर पालिका निगम के दस्ता डहार ले मकान ल तोड़े की कार्रवाई करे गे हे। एमे जिला प्रशासन और नगर पालिका के अधिकारी मन संयुक्त रूप से शामिल रहिन। तोड़फोड़ की प्रक्रिया के दौरान पुलिस बल ला भी तैनात करे गे रहिस हे। यहाँ तीन जगहों पर जो बेजा कब्जा के मकान हैं, उनको तोड़ने की कार्यवाही संबंधित विभाग द्वारा की जा रही है और इसमें सुरक्षा व्यवस्था के लिए पुलिस बल लगाया गया है। सर, ये कुलदीप साहू है, उसके घर को बताया जा रहा है, कुछ घर पे कार्रवाई की जा रही है। तीन स्थान है, उसका मकान भी उसमें शामिल है और उसमें जो भी अतिक्रमण की जगह है, उसमें तोड़ने की कार्रवाई संबंधित विभाग कर रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।